रावण जाणा था इंद्र के दरबार में, लेकिन सशरीर क्यूकर जागा? अगर खांडेराव परी मदद करेगी तो। राजा वीर विक्रमादित्य खांडेराव परी के घर पहुंच जाता है। क्या कहता है और क्या खांडेराव परी कहती है? मैं विक्रमादित्य का रोल कर रहा हूं और खांडेराव परी मैं सीधे सीधे हरी मिर्च को बना रहा हूं। एक बार जोरदार ताली बजा दो। लड़के का लड़की बनना बहुत बड़ी बात होती है। आइए। हेलो। हेलो। हाँ तो खांडेराव परी। महाराज, न्यू तो मैं खांडेराव परी सा लाग नहीं रहा। और क्यूकर लागेगा? के तो मेरे भी टिक्की, बिंदी, लिपस्टिक लगाओ, के फिर मेरे ते एक चुन्नी लुगड़ी लागड़ी दे दो। दो भाई, कोई सी चुन्नी दो इसको एक। हाँ। देना। नहीं, ये सीताराम वाले ना, खांडेराव परी, ये दे छमा, ये, ओहो, कोई सी दे दो। चलो, हाँ। और तो बात ठीक है, बस 2-4 साल बाद मूछ भी लिकड़ेगी तेरे। हाँ तो खांडेराव परी। कहिए मुसाफिर। मुझे तेरे साथ शादी करनी है। हैं? ब्याह करना है तेरी गैल में। ले बोल, आए 5 मिनट नहीं हुए, इतना आता है, ले ले नौसी तू। मैं तने जानती नहीं, पिछाणती नहीं, कौन कितका, मैं तो नहीं करती ब्याह। तो जान ले। जनवा। इस नगरी का नाम तामोल। तामोल के राजा का नाम श्याम धाम। श्याम धाम की लड़की का नाम रतन कौर। रतन कौर के धणी का नाम वीर विक्रमाजीत। ओए वीर विक्रमाजीत सूं। अच्छा, तू है वो? हाँ। फिर तेरा तो ब्याह हो गया, अड़े के बैंगन लेण आया तू? अरे हम राजा है, 10-20 ब्याह कर ले, के फर्क मारे म्हारे। मैं नहीं करती ब्याह व्याह। करना होगा। ना करूं। करना होगा। और ना करूं तो के पूंछ पाड़ जागो? ना करेगी तो तेरा जण बच्चा कोल्हू में पिलवा दूंगा। जण बच्चा? हाँ। म्हारा जण बच्चो तो किमे सा ए कोन्या भी। अरे तेरी माँ, बाबू, भाई, बेबे। सबने मरवावेगा? सबने। तो महाराज, मैं ऐसे ही किसी मूर्ख आदमी से विवाह नहीं कर सकती। हाँ। मूर्ख कोन्या। ज्ञानी सा। ज्ञानी। तो मैं दिमाग की परीक्षा लूंगी, कुछ सवाल बूझूंगी, अगर उनके ठीक जवाब दे दिए न्यू कति टकाटक, हाँ। तो सोचूंगी ब्याह की। तो ठीक है, सवाल कर ले। हाँ। और ब्याह के लिए तैयार हो जा। जवाब तो दे पहले। जवाब दूंगा। टांका टूटेगा। ठीक है। सुन ले। ओए पीठ फेर के भाज गए, अरे माणस आए जो, अरे बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो, बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। ओए, पीठ फेर के भाज गए रे, पीठ फेर के भाज गए, अरे माणस आए जो, बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो, बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। के पीठ फेर के भाग गए। अरे माणस आए जो और बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिड़क हो। चुन्नी तो ओढ़नी आती कोन्या, सवाल करेगी। मेरी मर्जी, मैं कहीं ए ओढ़ूं, तू के ल्यासा, या बता। बेलखनी। मेरी बात सुन ले। हाँ। बेलखणा तू भी हो जाएगा जब सवाल सुनेगा। के सवाल है तेरे? घणे कठिन, इनके जवाब तने किते भी नहीं पावेंगे। किते नहीं पावेंगे? बुद्धि तै जवाब देणा पड़ेगा। बुद्धि तै दूंगा। देवेगा? और कड़ै तै दूंगा? सुन ले फिर। अरे कौण देवता तपे रोजाना? हाँ? कौण देवता तपे रोजाना? किसने आदत नहावण आली? कौण शाम ने सब घर आवे, होया सवेरा जावण आली? कौण देवता, कौण देवता सब रस उगले, कौण दूसरी खावण आली? कौण देवता सब रस उगले, कौण दूसरी खावण आली? अरे कौण पखेरू बिना पंख के, कौण पखेरू बिना पंख के? कौण सै बिन काल बता दे, कौण सरोवर बिना नीर का, कौण पेड़ बिन डाल बता दे। मैं उसकी गेल्यां, उसकी गेल्यां ब्याह करवा लूं, जो पूरे मेरे सवाल बता दे। उसकी गेल्यां ब्याह करवा लूं, पूरे मेरे सवाल बता दे। कौण जगत में एक है, कौण जगत में एक है, अरे कौण जगत में दो? बोलिए रे मुसाफिर, तेरे तन में सिलक हो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिलक हो। खांडेराव परी। जी महाराज। या तो तेरे बोलण में फर्क है। हाँ। या मेरे सुणन में फर्क है। के बात? एक दो सवाल तो बड़े भुंडे पूछे। भुंडे पूछे? के बेरा के कहेगी? महाराज, फेर सुन लो। हाँ। कौण देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? एक देवता ऐसा है जो रोज आग के बीच तपता है। जी। और एक देवता ऐसा जो रोज नहावे इस बरगा। ओहो। कड़े लुक रहा था तू? आंख मारे मेरे का। यो बिचौलिया है तेरे मेरे ब्याह का। ना, मैं न्यू समझ में आई, अब सच्चा छोरी समझ लियो मोने। सुन महाराज। हाँ। फेर सुन ले, कौण देवता तपे रोजाना, किसने आदत नहावण आली? कौण शाम ने सब घर आवे, होया सवेरा जावण आली? कौण देवता सब रस उगले, कौण दूसरी खावण आली? कौण पखेरू बिना पंख के, कौण सै बिन काल बता दे। कौण सरोवर बिना नीर का, कौण पेड़ बिन डाल बता दे। हाँ। मैं उसकी गेल्या ब्याह करवा लूं जो पूरे मेरे सवाल बता दे। अरे फेर के गई? कौण जगत में एक है, कौण जगत में दो? तो सुन। सुना। है सूर्य देवता तपे रोजाना रे, सूर्य देवता तपे रोजाना। ब्रह्मा ने आदत नहावण आली। रात सांझ ने सब घर आवे, हुया सवेरा जावण आली। इंद्र देवता, इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। इंद्र देवता सब रस उगले, धरती माता खावण आली। एक जीव पखेरू बिना पंख का, नींद सै बिन काल बता दूं। यो आँख सरोवर बिना नीर का, धर्म वृक्ष बिन डाल बता दूं। अरे ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। ब्याह करवा चाहे ना करवा, मैं पूरे तेरे सवाल बता दूं। न्यू और बता, कौण जगत में एक सै, कौण जगत में दो? भाई सज्जनों, बात अच्छी लगे, पैसे मत दो, लेकिन ताली तो बजा सकते हो। देख के सवाल करया। कौण जगत में एक, कौण जगत में दो? ठीक जवाब हो तो बिचौलिया बन के तुम भी ताली बजाना। कौण एक? कौण दो? अरे कौण दो? मंदिर कानी देख। वो राम जगत में एक है भाई, राम जगत में एक है। है चांद अर सूरज दो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिलक हो। बोलिए रे मुसाफिर, मेरे तन में सिलक हो। ओए, ओए। राम जगत में एक है। हाँ। वो राम जगत में एक, चांद अर सूरज दो। भाई, अगर ठीक जवाब तो एक हाथ ठा के बता दो, ठीक है? ये सारे हाँ भरे हैं। हाँ, मैं भी हाँ भरूँ, ठीक है। तो फिर इब तो तू मेरी 50% बहू बन गई। अभी कित 50, अभी तो पाँच एक मान। अरे? ये तो मेरे सवाल थे, अभी मेरी कुछ शर्त और हैं जिनके आधार पर रहूंगी मैं। के शर्त सै तेरी? कि मेरी गेल्या ब्याह करवाणा धक्का पेल नहीं सै। अच्छा। और एक आधी नहीं, 16 शर्त पुगाणी होंगी, हंसी खेल नहीं सै। 16 शर्त? पुगाणी होंगी, हंसी खेल नहीं सै। के 16 शर्त? गिणवाऊं? हाँ। कदे तेरे पां नहीं बिच्चूं। ठीक सै। कदे तेरा खाणा नहीं बणाऊं। अच्छा। कदे तेरी सेज नहीं बिछाऊं। ठीक है। कदे बर्तन नहीं धोऊं। मंजूर। कदे तेरो कहणू ना मानूं। चाल ठीक सै, मंजूर। अरे यो लास्ट सब तै बड़ी मेरी शर्त, यो दिन में रूंगी, रात ने कोन रूं। ए! अरे बड़ी पागल है। हाँ। मेरे साथ शादी करेगी, दिन में भी रहेगी, रात को भी रहेगी। ना, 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 रात ने कोन रूं। भले घरां की रात को बाहर नहीं निकलती। लेक्चर मत द्या ना, रात ना रूं। देख खांडेराव परी। हाँ। रात को कहाँ जाएगी तू? किधर जाओ? रात को मुझे साथ में लेके जाना। ले बोल, मेरो काम ही सारो रात को एकली को सै, तू क्या करागो? तो ठीक है, मंजूर है, लेकिन मैं तेरे साथ चलूंगा रात को। महाराज, एकली को काम सै मेरो, तू के करागो एड़े? ये तो मानण लायक बात कोना। तो मानण लायक कोना तो राम राम फिर। रुक, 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 रुक। और ही कैसी कर? रुक। हाँ। मंजूर है। कर ली मंजूर? मंजूर। तो मेरी एक लास्ट शर्त और। कर, ब्याह कर। लास्ट, लास्ट और बच गई एक। इब के रह गया? एक शर्त और है। के रह गया? कदे तू मेरे तै बोल्या। हाँ। तू मेरे तै बोल्या तो तू मेरा गुलाम, मैं तेरे तै बोली मैं तेरी गुलाम। ए! होश में है? जुणसा पहला बोलेगा असल बाप का कोन्या। खांडेराव परी। हाँ। मतलब नाटण के 10 रस्ते। अब तू बता दे, मैं तो कह दी सारी बात। अरे धणी बीर है, सुख दुख की बतलावेंगे। ना, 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 बोलते ही गुलाम हो जाएगा। मैं बोलगी, मैं जाऊंगी। तू बोलेगी तो तू गुलाम। हाँ। मैं बोल्या तो मैं गुलाम। मंजूर है। यो भी मंजूर। मैं तो न्यू सोच लूंगा, पाडे गेल ब्याह कर लिया। तो ब्याह करके के करागो फिर? किमी भी करूं, करूंगा। तो मेरे थोड़े सवाल और बता। और भी रह गए? हाँ। कर तो फिर। अरे किसने मांग्या? खांडेराव परी। हाँ। तू तो गूंगी बनी रहेगी घर में। हाँ। पर न्यू कूदती तो रहेगी, मेरा जी लाग्या रहेगा। न्यू भी दिन में कूदूंगी, रात ने भायला एकलो कूदिए। अरे किसने मांग्या रोज बरसणा? हाँ। किसने मांगी करड़ी धूप? किस तरियां की नगरी आच्छी, किस तरियां का आच्छा भूप? कौन चाहवे रात चांदनी, कौन छुपाना चाहवे रूप? कौन चाहवे रात चांदनी, कौन छुपाना चाहवे रूप? अरे कौन करते दान जगत में, हाँ? क्यां के भरे रहे भंडार? कौन ओटे कष्ट जगत में, किसके जाके पड़ती मार? तेरा म्हारा, तेरा म्हारा ब्याह हो जा जै, राजी हो जावो करतार। तेरा म्हारा ब्याह हो जा जै, राजी हो जावो सरकार। ओए कौन जगत में जागता? कौन जगत में जागता? अरे कौन रह्या पड़ सो? बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क हो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिड़क हो। एक बार और बता। किसने मांग्या रोज बरसणा, किसने मांगी करड़ी धूप? अच्छा। किस तरियां की नगरी आच्छी, किस तरियां का आच्छा भूप? भूप। भूप मानी राजा। हाँ। कौन चाहवे रात चांदनी, कौन छुपाना चाहवे रूप? ठीक है। कौन करते दान जगत में, क्यां के भरे रहे भंडार? कौन ओटे कष्ट जगत में, किसके जाके पड़ती मार? तेरा म्हारा ब्याह हो जा जै, राजी हो जा वो करतार। और फिर? कौन जगत में जागता, कौन रह्या पड़ सो? तो सुन, भाई माली मांगे रोज बरसणा, माली मांगे रोज बरसणा, धोबी मांगे करड़ी धूप। सतपुरुषां की नगरी आच्छी, सच्चा बालक अच्छा भूप। साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवे रूप। साजन मांगे रात चांदणी, चोर छुपाणा चाहवे रूप। के कह दानी? कौन करते दान जगत में? दान कौन करे? हाँ। पीछे गुड़गांव वाले बैठे सारे। ये दानी करते दान जगत में, भाई दानी करते दान जगत में। धन के भरे रहे भंडार। रंडी ओटे कष्ट जगत में, धर्मराज घर लगती मार। लख्मीचंद के ब्याह हो जाते, राजी हो जा यो संसार। लख्मीचंद के ब्याह हो जाते, राजी हो जा यो संसार। कौन जगत में जागता, कौन रह्या पड़ सो? कौन जागे? कौन सोवे? ये सारे जाग रहे? ना, इनमें भी सूते पड़े हैं। इनमें सूते पड़े? हाँ। के पूछा? बात की गहराई ने समझो, आदमी जाग रहा है फिर भी सो रहा है। गौशाला कमेटी कई हजार रुपए पहले दिए, 500 रुपए ऊपर, एक बार जोरदार ताली। कौन जागे? कौन सोवे? तो सुन, कौन जागे? हाँ। और कौन सुत्या है? कौन सुत्या? लोगो, बाप जगत में जागता, आज बाप जगत में जागता। और धर्म रहा पड़ सो। लिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो, बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। पीठ फेर के भाग गए, पीठ फेर के भाग गए, अरे माणस आए जो। बोलिए रे मुसाफिर मेरे तन में सिलक हो। हेलो। हाँ। तो ब्याह कर लो अब। कर ले। इधर आ। फेरा करा। कर लो ब्याह, कोई दिक्कत तो नहीं? एक बार ताली मार के बता दो। जिए तो जिए कैसे, हाय, बिन आपके है। जिए तो जिए कैसे, हाय, बिन आपके। 16 शर्त मान के शादी कर ली विक्रमाजीत ने खांडेराव परी के साथ। इब तो दो बहू होगी, एक रतन कौर और दूसरी खांडेराव परी। सजनों, दिन में रहती शर्त के अनुसार, रात को पता नहीं कहां चली जाती। रतन कौर के, महाराज, कड़े तै गूंगी ठा लाया, बोले ना चाले, घर का काम ना करे, रोटी और बाढ़े है, रात ने बेरा ना कित जा है। एक रोज विक्रमाजीत अपने गुरु के दिएड़े वे चार जिंद अदृश्य जो दिखाई नहीं देते थे, चार भूत, उनको बुलाया, उनकी ड्यूटी लगाई, रे पता करो रात को कहां जाती है खांडेराव परी। जिंदों ने आके बताया कि महाराज, तेरी पत्नी तो तेरे महल के बाहर एक कदम भी नहीं रखती, फिर कड़े जा है? के खांडेराव परी शाम के वक्त महल के ऊपर एक उड़न खटोला आता है और खांडेराव परी छत के ऊपर जाती है, उड़न खटोले में बैठ के इंद्र के दरबार स्वर्ग लोक में जाती है। एक रोज विक्रमाजीत उड़न खटोले के नीचे जाके चिपक गया और खांडेराव परी के साथ 1400 योजन दूर स्वर्ग लोक में चला जाता है। क्या देखता है कि उस दिन इंद्र की सभा लगी हुई है, 33 करोड़ देवी देवता आए हुए हैं और उस दिन खांडेराव परी के नाच गाने का प्रोग्राम था। दिमाग लगाया विक्रमाजीत ने कि क्या करना चाहिए। जैसे ही प्रोग्राम शुरू होने लगा, विक्रमाजीत ने जो तबला बजानिया था, ढोलकिया, उसका अपहरण कर लिया। इब वा खांडेराव परी नाचने को तैयार हुई। जैसे ही धरती में एड्डी मारी, पाछे ढोलक में थाप नहीं लागी। पागल सी होगी, अरे कहां गया तबलची? तबलची कड़े थ्यावै था, वो तो जिंदा नै ठा रख्या। सजनो, परेशान होगी, आवाज लगाती है सभा में, क्या यहाँ कोई तबला बजाना जानता है? भेष बदल के विक्रमाजीत ने हाथ खड़ा करा कि साहब, मैं जानता हूं बजाना। खांडेराव परी हाथ जोड़ के, भाई आजा, इज्जत बचा दे, माँ जमा पिटा पड़ा है। सजनो, इतना जोर का तबला बजाया, इतना बढ़िया तबला बजाया कि जितने देई देवता आए थे, किसी ने भी खांडेराव परी के डांस पे, नाचने पे पैसा इनाम नहीं दिया। जो भी इनाम आया, ढोलकिया पे, तबलची पे आया। और वो तबलची सारे इनाम को लेकर के जेब में रखता गया। तबलची कौन? विक्रमाजीत। सुबह 4 बजे प्रोग्राम खत्म, 1 घंटा अमृत गंगा में स्नान करके वापस आना होता था खांडेराव परी को। और विक्रमाजीत अपने जिंदों की मदद से पहले ही अपने महल में आ जाता है। सुती हुई रतन कौर को जगाया। के कहानी बनी, आइए। विक्रमाजीत मैं हूं। अब के रतन कौर रानी हरी मिर्च को बना रहा हूं और खांडेराव परी छम्मा तिवारी को बना रहा हूं। तीनों मिलकर सुना दे। आ भी रतन कौर। अरे रतन कौर। जी महाराज। क्या हाल है? बढ़िया है मेरा तो, पर आप सुनाओ, आप रात ने कड़े थे? मैं रात? हाँ। मैं रात को जादू सीखने गया था। रात ने किसा जादू महाराज, कित गए थे? मैं बंगाल का जादू, काला जादू सीखण गया। अच्छा, काला जादू अंधेरे में ही सीखा जा? हाँ। तो आ लिया? आ गया। तो एक बात बता। हाँ। बहुत अच्छी बात है, जादू सीख आया। फिर नू सुना, के हाल है? मैं ऐसा जादू सीख के आया कि कोई गूंगा आदमी हो, हाँ, ऐसा मंत्र मारूंगा कि गूंगा बोलण लगेगा। तो महाराज, अपणा वहाँ खांडेराव गूंगी, उसने बुला दे। मैं बुला दूंगा, लेकिन तुझे मेरी मदद करनी पड़ेगी। बताओ महाराज। उसके आने का टाइम हो रहा है। हाँ। मैं सो जाता हूँ। और जब वो आवे, तू मन्ने जगाइए। ठीक। और मैं उठ के तन्ने धमकाऊंगा। हाँ। तू न्यू पूछे, महाराज क्यों धमकावे है? हाँ। मैं कहूंगा, देखे मार भी सकूं मैं। धर दिए। ठीक। मैं न्यू कहूंगा कि मेरी नींद खराब कर दी, मेरा सुपना खराब कर दिया। हाँ। और तू न्यू कहे, महाराज के सुपना देखे था? अच्छा। मैं सुपना बताऊंगा और खांडेराव परी बोल लेगी। तो महाराज, हो जा, लंबा टाइम हो लिया आण का। हो जाऊं? चलो भाई, हो जाओ। हो जाओ। हो जा। बैठ जा महाराज। हो जाओ। हो जा। आगे के? हाँ, ऐसे ही। आगी। महाराज, महाराज, आगी गूंगी। हेलो, ओ महाराज, हट। खड़ा हो जा। हट। उल्लू की पट्ठी। महाराज, के हो गया? मेरी नींद खराब कर दी। इसा के हो गया नींद? इतना बढ़िया सुपना देख रहा था। इसा के देख लिया सुपने में? अरे के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। मोटा चाला? हाँ, मोटा। के हो गया? जणु खांडेराव परी की गैल्या। परी की तो महाराज, गूंगी सै या तो। ना, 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 ना। जणु खांडेराव परी की गैल्या। के कर दिया? मैं रात बण्या तबले आला। के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गैल्या। के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला, खांडेराव परी की गेले रात बणा तबले आला। वाह महाराज। फेर महाराज न्यू बता। हाँ। तू तबला बजावे सुरग लोक में। अर या के करे? या नाचे। नू ना महाराज, सारी बात बता, तू कइयां कइयां बजा, या कइयां कइयां नाचे। तो सुन। हाँ। या बांध घुंघरू, हाँ, बांध घुंघरू नाचण लागी। न्यू। छणन छणन छण करती जा। मन्नै तबले में बोल बजाए, तिरकिट तिरकिट ता ता धा। सा रे गा मा पा धा नी सा। सा नी धा प म ग रे सा। सारी महफिल करे सराहना। वाह भाई वाह, भाई वाह, भाई वाह। सारी महफिल करे सराहना। वाह भाई वाह, भाई वाह, भाई वाह। मतलब सारे लोग जितने वहां प्रजा बैठी, सब वाह वाह करें। सबको मजा आ रहा भाई, मजा आ रहा तो ठा के वाह वाह करनी चाहिए। सबने वाह वाह करी। तो महाराज किसे ने कुछ इनाम में भी दिया? दिया इनाम। के दिया? मन्नै एक इनाम में मिली अंगूठी। ओ! एक इनाम में मिली अंगूठी, एक मिली मोहन माला। खांडेराव परी की गेल्या रात बणा तबले आला। एक सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गेल्या रात बणा तबले आला। खांडेराव परी की गेल्या रात बणा तबले आला। आहा! एक इनाम में मिली अंगूठी, के हो गया तेरे? महाराज, वो कंछड़ो खा गो। एक इनाम में मिली अंगूठी तेरे जो हाथ में है, अर ये मेरे गले में मोहन माला। वाह महाराज। अर खांडेराव परी के गेले रात बणा तबला बजाण आला। जुल्म कर दी महाराज, न्यू बता कड़े बजाओ था तबला? सुरग लोक में। स्वर्ग में। फिर ओड़ो तो और भी घणे देवी देवता बैठे होंगे। हाँ। तो महाराज एक ने इनाम दिया, किसी और ने भी दिया? सारा ने इनाम दिया। सारा ने दिया। जितने गुड़गांव वाले, सबने इनाम दिया, सारे देवताओं ने। कौन से देवता ने के इनाम दिया, न्यू और बता। सबने तो इनाम दिया। और देखे या, या। इसकी इज्जत बचाई मन्ने तबला बजा के। या नाचे, इसका तबलची बरना कित भाज गया। मैं तबला बजाऊं, लोग मन्ने इनाम दे, देवता मन्ने इनाम दे, इसते कुछ भी ना दे। अर या मेरी ओड़ को टेढ़ी टेढ़ी देखे। दे तो साली के बैठी। देख, देख, न्यू देख। हाय इसी कसूती सर पे विपदा, इस मरजाणी ने दई मुझे। या गुट्ठी, हाँ, हाँ, हाँ। या गुट्ठी है ब्रह्मा जी की, ब्रह्माणी ने दई मुझे। या माला, या माला है इंद्र जी की, इंद्राणी ने दई मुझे। या गीता, या गीता है कृष्ण जी की, रुक्माणी ने दई मुझे। या गीता है कृष्ण जी की, रुक्माणी ने दई मुझे। फिर महाराज न्यू बता, उठे भोलो बाबो बैठे थो। कौन? भोलो बाबो। भोला, पार्वती भी थी। उनने भी दिया कुछ? पार्वती ने दई भभूति, पार्वती ने दई भभूति। हो शिव जी ने दी मृग छाला, खांडेराव परी की गेल्या। रात बण्या तबले आला, के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गेल्या, रात बण्या तबले आला। खांडेराव परी की गेल्या, रात बण्या तबले आला। देख, कितना धन लेके आया अर तन्ने मेरी नींद खराब कर दी। अगर मैं 2 घंटा और सो लेता, इतना ही और लेके आऊं। महाराज, इब सो जा। ना, इब के नींद आवे मन्ने। ले, तेरा पैर बीच के सुआ दूं तन्ने। ना, इब नहीं सोऊंगा। नींद की गोली खा ले महाराज, देख सो जा। बड़ी लालची है तू तो। देख, ये सारी इतनी चीज तू कितनी देर में लाया? ये घंटा भर की अरे मेहनत। घंटा को और सो लिया हो ना, के लिया हुआ? महाराज सो जा। ना, इब नींद ना आवेगी। इब नहीं आवे? ना। ओहो, यो तो बहुत बड़ी गलती कर दी महाराज ने। बता, इतनी चीज ले आया, यो जादू है के है? यो बात बताओ, सुपने की चीज हकीकत में दे रहा है। अरे पागल, इसी बात के पैसे, वरना हम भी तेरे जैसे। मतलब यो जादू है? और भी जानू मैं। कौन कौन से? अरे न्याय नीति और वेद शास्त्र, अस्त्र शस्त्र जानू सूं, नृत्य कला, नाच भी ले। नाचना। है नृत्य कला और तबला बजा दूं, रण में तरण पिछाणू सूं। धूप ते, सूरज की धूप ते। धूप ते पकवान बना दूं, छह और राग बखाणू सूं। मलखाड़े में, हाँ। मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मलखाड़े में कुश्ती जीतूं, रण में शस्त्र ताणू सूं। मन्नै 14 विद्या सीखी है। 14 विद्या सीखी है और 15वीं का है पाला। खांडेराव परी की गैल्या रात बणा तबले आला। परी की गैल्या रात बणा तबले आला। 14 विद्या सीखी, हारमोनियम थोड़ी कम करना। 14 विद्या सीखी, 15वीं का है पाला, खांडेराव परी की गेले रात बणा तबले आला। वाह महाराज, जुल्म कर दिए, मतलब सुपने सुपने में थे। और 14 और कलाकारी जाणे। हाँ। सूरज की धूप ते तू गुलगुला बना दिया। महाराज, जोर कोई आदमी सा। ऐसा ही हूँ मैं। महाराज। हाँ बोल रतन कौर, बोल, के कह रही है? महाराज। हाँ रतन कौर बोल। महाराज, मैं नहीं बोल रही। महाराज। फिर बोली देख। महाराज। फिर कौन बोले? मैं बोल रही हूँ। कौन? खांडेराव परी। अरे गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, गूंगी बोलगी, या गूंगी बोलगी, अरे गूंगी बोलगी। बोलिए एक बे। महाराज। आहा। महाराज बोले भी उल्लू, उल्लू, उल्लू। महाराज। महाराज। हाँ। आपसे मैं एक बात पूछना चाहती हूँ। बोलिए। आप हैं कौन? हैं? आप हैं कौन? तेरा फूफा। हैं? अरे अब तू बन गई गुलाम, कह फूफा राम राम, चल। महाराज, राम राम तो मैं आपको बोल दूंगी, कह दूंगी। शर्त लगाई थी ना, जुण सा पहले बोलेगा असल बाप का कोन्या। मैं तो नहीं बोल्या, तू बोली है। ठीक है महाराज, मैंने शर्त लगाई थी, मैं हार गई। हाँ। पर महाराज, आप जो कहोगे मैं वो बिल्कुल। मेरी गुलामी मंजूर कर। बिल्कुल आपकी गुलामी मंजूर मुझे। ठीक है। लेकिन जो मेरे आंखों के सामने मेरी सौक खड़ी है ना, इसने हम मेरी आंखों के सामने से हटा दे। और तेरी बाण बोला पांच साली ने पाड़ दूंगी। ना, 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 ना। मैं इसने पाड़ दूंगी महाराज। ना, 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 ना। देख ले। ना, ना, अरे रुक, रुक। सासू को बाठा से माथो फोड़ दूंगी महाराज। अरे लड़ो मत, तेरी जीजी। मुंह में दे दूंगी। ए, तेरी जीजी है यार। जीजी की सीधी सी। अरे रुक जा। ये हाल होता है। अरे रुक जा, ओए। हाँ, इब सर, तू छोड़ दे मुझे एक बार में। हाँ, अब ले ले, दो तो, दो तो ले ले। हाँ, ले ले। अब संभाली ना। ले ले। हाँ, ले ले। तू भी ले ले। बस ले लूंगी। पंडित नंदलाल ने एक बात कही है, एक मिनट में हंसे, मिनट में रो लुगाई दे, बने हुए माणस की इज्जत ने खो लुगाई दे, और फांसी सूली ते भी मोटा दुख, राम जिसका दो लुगाई दे। एक को काट दे कले, सब इसको मार दे। अरे काली कलवी। अरे भूरी बाछी, चुप हो जा तू। एक मिनट, चुप हो सारे। जी। तुम्हें पता है कि मैं कितनी मेहनत कर रहा हूँ? कितनी कर रहे हो महाराज? मेहनत तो कर रहा था, पसीना काढ दिया। तुम जानते हो कि मैं कौन हूँ? तू जानती है कौन हूँ मैं? नहीं जानती महाराज। तू जानती है रतन कौर के मैं कौन हूँ? महाराज, मेरे धणी सा, और कौन सा तू? अरे रुक तो सही। नहीं, मेरी कोई और भी पहचान है। क्या पहचान है? खांडेराव परी, मैंने तेरे साथ शादी क्यों करी? क्यों करी? एक मतलब के कारण। हैं? रतन कौर, तेरे साथ शादी क्यों करी? मेरे साथ तो मन बेर से के बता तू। एक मतलब के कारण। मतलब कारण? हाँ। के मतलब निकाल लिया इससे? बहुत बुरो आदमी महाराज, मतलब इस तरह कर लेता, मतलब कारण। मैं तो तेरी सच्ची पत्नी सूं। लेकिन तेरे से शादी इसलिए करी कि इसके साथ शादी करनी थी। हाँ। देखा, मेरे पीछे तू ब्याही है। रुक, मैं दिखाऊंगा, हाँ, तू मत देख। आगे तो सुन, तू कै के पीछे ब्याही सा। अब मैं कौन हूँ, बता दूं? जी। बता दूं? बता दे। किसके आगे नाचती है खांडेराव परी? मैं नाचती हूँ इंद्र राजा के दरबार में, इंद्र के दरबार में। इंद्र के दरबार में? जी। उस इंद्र का मैं, है। इंद्र का, उस इंद्र का मैं पोता सूं। ए, महाराज, इंद्र को पोतो सा तू? हाँ। मैं तो न्यू सोची ताऊ को पोतो सा जिया खड़े हो। उस इंद्र का मैं पोता सूं और गदरम सेन पिता मेरा। बड्डा भाई मेरा भरतरी, बोला भरतरी बाबा की। जय हो। बड्डा भाई मेरा भरतरी, राजपाट का सर सेहरा। मैनावंती बहन हमारी, दुनिया में पट रया बेरा। वीर विक्रमाजीत नाम उज्जैन शहर में है डेरा। वीर विक्रमाजीत नाम उज्जैन शहर में है डेरा। है मंगराम का गुरु लक्ष्मी चंद हो। मंगराम का गुरु लक्ष्मी चंद हो, दुनिया का देखा भाला। खांडेराव परी की गैल्या। रात बना तबले वाला। ओए। के सुपने का जिक्र करूं, सुपने का मोटा चाला। खांडेराव परी की गैल्या, रात बना तबले। अरे खांडेराव परी की गैल्या, रात बना तबले आला। खांडेराव परी। जी महाराज। गुलामी मंजूर है? बिल्कुल। तो मेरा एक काम करना होगा। कैसा काम? जिस काम, जिस मकसद के कारण मैंने तेरे साथ शादी करी है, जी। मेरे उस मकसद को पूरा कराने में तू मेरा साथ देगी? कैसे? तो मैं तुझे गुलाम नहीं, अपनी धर्म पत्नी बना के रखूंगा। बताइए महाराज, आप जो कहेंगे वही करूंगी मैं। तो वचन दे, वचन दे। लीजिए महाराज। तो ठीक है, मेरी बात सुन। कहिए। हाँ। इब बणगी तू मेरी गुलाम परी। जी बिल्कुल महाराज। तन्नै मेरा कहण पुगाणा हो। अच्छा। मेरा कहण पुगाणा हो। जो कह दोगे वो कर दूंगी, पर मेरी जान बचाना हो। जो कह दोगे वो कर दूंगी, पर मेरी जान बचाना हो। इब बणगी मेरी गुलाम परी, तन्नै मेरा कहण पुगाणा हो। दिखे जो कह दोगे वो कर दूंगी, पर मेरी जान बचाना है। जो कह दोगे वो कर दूंगी, मेरी जान बचाना हो। प्रेमी सज्जनों, मैं ज्यादा लंबा किस्सा नहीं गाता कभी भी, क्योंकि मुझे पता है सभा में हर प्रकार का श्रोता है। लेकिन ये रागणी, आखिरी रागणी किस्से की, अगर ये रागणी ध्यान ते नहीं सुनी तो पूरा किस्सा बेकार। देखना, वो कह रही है कि जो कह दोगे वो कर दूंगी, पर मेरी जान बचाना हो। तेरी जान किते फंस रही है? हाँ महाराज। तू परेशान है? बहुत ज्यादा परेशान हूँ। जो परेशान होता है खांडेराव परी, वो रोता है। अच्छा। और तू तो इंद्र के दरबार में खुशी खुशी है, नाचे कूदे सुरग लोक में, कड़े जान फंद में फेरी सै। इंद्र राजा की, दिखी इंद्र राजा के पड़ी कैद मेरे तन पे बिपदा गहरी सै। इंद्र राजा के पड़ी कैद मेरे तन पे बिपदा गहरी सै। तो क्या तू इंद्र के कैद में है? जी महाराज। अच्छा? हाँ, और? अगर तू कैद में थी, आज तलक मुंह खोल्या कोन्या, क्यों बन रही थी गूंगी बहरी सै? अरे इंद्र राजा को दिए वचन, मेरी मात कैद में घेरी सै। इंद्र राजा को दिए वचन, मेरी मात कैद में घेरी सै। क्या कहा, तेरी मात को कैद कर रखा है? हाँ महाराज। इसलिए तू भी कैद में है? बिल्कुल। इसलिए जाती है? जी। मतलब तू भी कैद में? हाँ। तेरी माँ भी कैद में? माँ भी कैद में। और मेरी हंसनी भी कैद में। अच्छा। ये तो इंदर ही बहुत बड़ा किडनैपर हो गया भाई। देख ले महाराज। थारी सबकी कैद छुटा दूंगा, थारी सबकी कैद छुटा दूंगा। तेरे साथ सुरग मन्ने जाणा हो। नहीं महाराज, नहीं। क्यों? आप वहां नहीं जा सकते। जाना पड़ेगा। पृथ्वी लोक का इंसान वहां पर नहीं जा सकते। मेरी जिद है, तू मेरी गुलाम है। सबकी कैद छुटा दूंगा, तेरे साथ सुरग मन्ने जाणा हो। वो इंदर कर दे भस्म पिया, क्यों अपनी जान खपा रहा है? इंदर कर दे भस्म पिया, क्यों अपनी जान खपा रहा है? भस्म कर देंगे वो भस्म, जिंदा वापस नहीं होंगे। आज के बाद तुझे इंद्र के दरबार में जाने की जरूरत नहीं है। क्यों? क्योंकि तू वहां नाचती है। जी। और आज के बाद तेरा नाचना बंद। क्यों महाराज? क्योंकि तेरा मेरा ब्याह हो गया रे। तेरा मेरा ब्याह हो गया। इब डरने की कोई बात नहीं। वो इंद्र राजा, वो इंद्र राजा मन्ने बहू बना ले, निभे हमारा साथ नहीं। इंद्र राजा मन्ने बहू बना ले, निभे हमारा साथ नहीं। बड़ी पागल है। क्यों? वो तन्ने बहू बना ले। जी। और मेरा के लागे हो? के? दादा। अच्छा। और तू उस गेल्या ब्याह कर लेगी, फिर तू दादी बन जा मेरी, के तेरे जात जमात नहीं। देखे सांप के मुंह, हेर सांप के मुंह छछुंदर फंसगी। अरे बचने के हालात नहीं, सांप के मुंह छछुंदर फंसगी, बचने के हालात नहीं। मैं अपने आप देख लूंगा, अपने आप देख लूंगा, बस रास्ता तन्ने बताना हो। अच्छा। बस। मानोगे नहीं? नहीं मानू। गेल चलोगे? चलूंगा। तो उड़न खटोला, ए रे उड़न खटोला, आ गया बैठ तू। ए मेरे साथ रवाना हो। उड़न खटोला, आ गया बैठ तू। मेरे साथ रवाना हो। दोनों बात करते हैं, शाम हो जाती है और उड़न खटोला महल के छत के ऊपर आ गया। सज्जनों, 2 घंटे लेट हो गए। जब नहीं माना विक्रमाजीत तो कहती है खांडेराव परी के चलो, देखी जाएगी। उड़न खटोला आया बैठ, चल मेरे साथ रवाना हो। जी। दोनों उड़न खटोले में बैठ के स्वर्ग लोक में चले जाते हैं। हरी मिर्च। हाँ जी। बेटा, तू अब इंद्र का रोल कर, अपना सिंहासन ले ले। हाँ, ठीक है। हो! ये स्वर्ग लोक है। जी। अच्छा, इंद्र कड़े? वो बैठा देखो, बैठा छोटा सा। यो इंद्र है? यो ये महाराज, बड़ा खतरनाक है यो। इसतै डरे तू? और? जा एक बार जा, तू जा, मिल इंद्र तै। ना महाराज, मैं ना जाऊं पहले। अरे सुन। मैं आज 2 घंटे लेट हो गई, मन्ने पीटेगा महाराज, डांटेगा। आज तन्ने रिटायर करवा दूंगा गुरुजी की तरह। अच्छा। आज के बाद तन्ने आण की जरूरत कोन्या। देख ले, कदी मैं हमेशा हमेशा के लिए हो जाऊं रिटायर। अरे मेरे यार, चिंता क्यों करे? देख ली। तेरा धणी है, जा, तू बात कर, किमे उक चूक होगी तो मैं तेरे पाछे पाछे आ लियो। अच्छा। हाँ। संभाल ली बात ने? बिल्कुल संभाल ल्यूं। ठीक है, जा रहे हो। महाराज की जय हो। ओ हो हो, तेरी जय करूंगा। आगी तू? आगी। टेम देख्या तने, के हो रहा है? महाराज, 2 घंटे लेट हो गई। तेरी माँ 5 मिनट लेट हुई थी, 5 मिनट। अच्छा। अर वा आज तक जेल में घेर राखी मन्ने। अर अब तू होई है 2 घंटे लेट, सोच तेरा क्या हाल होगा। महाराज, माफ कर दो। ओए खांडेराव परी आवण में, खांडेराव परी आवण में, क्यों कर दी इतनी देरी? इक तबले वाला, इक तबले आला लाई सुण के, ओ तबीयत खुश हो जा तेरी। तबले आला लाई सुण के, तबीयत खुश हो जा तेरी। तबले आला। बहुत बढ़िया लाई हूँ महाराज, तबले बजाने वाला। वो जो मेरा पहले था ना, वो तो भाज गया, इसलिए दूसरा लाई हूँ मैं, इसलिए थोड़ा सा लेट हो गई। महाराज की जय हो। जय तो तेरी भी हो, पर तू कदे देख्या कोन्या स्वर्ग में। यो ही है महाराज, यो ही है तबला बजा। हाँ। महाराज, मैं तबला बजाने वाला कलाकार हूँ। तबले वाला कलाकार है? हाँ। कौन से लोक से आए हो आप? मैं? हाँ। मैं मृत्यु लोक से आया हूँ। क्यों मृत्यु लोक का माणस ल्याई? कौन? मृत्यु लोक का माणस ल्याई, बिना इजाजत मेरी। दिखी लाख कही, हेरे लाख कही, यो मान्या कोन्या। होली दुखी बतेरी, लाख कही यो मान्या कोन्या, होली दुखी बतेरी। इस गलती की सजा मिले तमे रे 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 रे। ए रे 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 रे, हे रे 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 रे। हाय। हाय, इस गलती की सजा मिले तमे, पड़े नरक में जाणा हो। मेरी खता माफ, ओ मेरी खता माफ करो देवी राज के, विक्रम नहीं पिछाणा। खता माफ करो देवी राज के, विक्रम नहीं पिछाणा हो। दादाजी। ना पिछाणा मन्ने, कौन विक्रम बाक्रम। दादाजी प्रणाम। दादाजी? दादाजी प्रणाम। मैं तेरा दादा क्यूकर? दादा ओड़, पोता ओड़, के जुगाड़ है यो? दादाजी, मैं आपका पोता हूँ। मेरा पोता? भाई, मेरा कोई बेटा है कोना, पोता कित तै आ गया? अरे दादा, क्यों जण जण के तू भूले है? याद कर ले। कर लिया याद मन्ने, मेरा कोई बेटा कोनी। मैं याद दिलाऊं? हाँ। के देश मालवा राजपुताना, एक रमणीक शहर उज्जैन हुआ और किसी श्राप ते इंद्र का बेटा राजा गंधर्व सेन हुआ। गंधर्व सेन ने शादी करी पानमदे से और पानमदे की कूख ते तीन संतान पैदा हुई। एक बेटी जिसका नाम मैनावंती, जो धारा नगर के पद्म सेन के ब्याही, जिसके गोपीचंद और चंद्रावल हुए। दो बेटे, बड़े का नाम भरतरी, जो उज्जैन नगरी के राजा थे, लेकिन आज एक संत जोगी बन गए हैं अलवर जिले में सरिस्का में। बोल बाला बाबा भरतरी महाराज की जय। और छोटा विक्रम, वही वीर विक्रमाजीत, बिसवे बीस राजा, मैं आपका हूँ पोता। भाई वाह, तू तो सच में पोता। आजा, तेरे सिर पुचकार। जय हो दादा, जय हो, जय हो। न्यू बता, आज इतने दिन बाद स्वर्ग में के लेण आया तू? दादा, मुझे आपसे कुछ काम था। काम था? हाँ। के काम था? आपने एक हंसनी को कैद कर रखा है। तो वो हंसनी तो कोई, वही नू कहते जा रहे थे, वे हंस कोई वीर विक्रमाजीत, कोई बिसवे बीस राजा है। हाँ। मन्ने सोची मैं भी तो देखूं किसा बिसवे बीस है। मैं वही बिसवे बीस विक्रमाजीत हूँ। तू? मेरी हंसनी है वो, मुझे मेरी हंसनी दो। ना पोते ना, गलत बात, सारी बात मान ली जाएगी, पर तू किसा बिसवे बीस? बिसवे बीस तो मैं हूँ दुनिया दादा, मैं भी बिसवे बीस हूँ। एक ही बिसवे बीस है दुनिया में अभी तक, और वो राजा इंद्र मैं हूँ। अरे झूठ क्यों बोले दादा, तन्ने तो बिसवे बीस का मतलब ही नहीं पता होगा। पता है, पूछ के देख ले। अच्छा। हाँ। बताइए। पूछिए। एक का मतलब? ओम, ओम। दो। जमीन आसमान। तीन। लोक। चार। वेद। पाँच। तत्व। छह। शास्त्र। सात। दीप। आठ। वसु। नौ। खंड। 10। इंद्री। 11। रुद्र। 12। सूर्य। 13। रतन। 14। भवन। 15। भगवान का नाम जिनकी चार चार कलाएं। बा दादा, तू तो साची में बीस में बीस है। तू भी सा। हाँ, मैं 20। मेरे तो बूझेगा। बता। टेम कम है, मैं तो 100 का जोड़ सुनाऊंगा फिर तन्ने। पर दादा। हाँ। मैं तेरा पोता हूँ। अच्छा। मुझे मेरी हंसनी देनी होगी। मेरी बात सुन। कहिए। गुरु करमपाल कहे, ओए। गुरु करमपाल कह दिए छोड़ हंसनी, करमपाल कह दिए छोड़ हंसनी। जो पड़ी कैद में थारी। शाबाश लाडले पोते विक्रम, तेरी देख लई होशियारी। शाबाश लाडले पोते विक्रम, तेरी देख लई होशियारी। दादा, एक चीज और मांग लूं, अगर पोते ते प्यार हो तो। मांग ले, पर ढंग सी मांगिए। करो आजाद परी ने दादा। परी ने? इस परी को। अरे, इससे तो मैं ब्याह करूंगा। अरे, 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 तू क्या कर? पागल हो रहा तू? दादा, मैंने ब्याह कर लिया। अरे, मैं भी कई दिना से कर रहा हूँ ब्याह, तू। ना, ना, दादा, अब तक तेरी समझ बात ना, सिस्टम ना बिगाड़। यो, ना, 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 पोते, अब सारी बात मान ली जाए, या परी मेरी से, मेरी रह गई। तू परे को जा, जा। दादा। हाँ। करो आजाद परी ने दादा, या लगे बोहड़िया प्यारी। कर भी लिया? कर लिया दादा, ये तो टाबर होने वाला है। होने वाला है। तेरी कसम, 18 जुलाई को। करो आजाद परी ने दादा, या लगे बोहड़िया प्यारी। अरे परी हंसनी दोनों ले जा, तू भूप बड़ा न्याकारी। परी हंसनी दोनों ले जा, भूप बड़ा न्याकारी। इब तो राजी से? हाँ, नहीं महाराज, नहीं। तेरी कैद छुटा दी, हंसनी भी ले ली। एक चीज और रह गई है। के रह गया? मेरी माँ। मेरी सासू। थारी सासू। दादा रे। हाँ। मुंह दिखाई घाल दे। मुंह दिखाई के घलवा गो, अजय ना आशीर्वाद दे दूं गले ला। हट। भाई, बहुत लुच्चा इंदर है। मैं मुंह दिखाई में एक चीज मांग रहा हूँ। मुंह दिखाई में चीज तू क्या मांगेगा, मैं आपे दे दूं चीज। ना, ये मेरे को ना घणी, ना, ना, ये ना। और? इसकी माँ को आपने कैद कर रखा है, इसकी माँ को छोड़ दो। मेरी मम्मी जी। ये मम्मी जी, महाराज न्यू बता, पोता। हाँ। इतनी ऊपर तू तो इसने लेकर चला जाएगा, मैं इके सारे दिन काट लेता। अब तम तो नीचे इतने आदमी मरोगे, मैं इतनी ऊपर है कि माँ का सारा मेरे जी लाग जाए वो। ठीक है, ठीक है। नहीं जी, नहीं लेके चलो। हट। अरे ना, ना, सासू दुखी राखी, चलो, दादा दी। रख लियो। हाँ। अरे। अमित चौधरी, छम्मा तिवारी। है अमित चौधरी, छम्मा तिवारी, अमित चौधरी, छम्मा तिवारी। हरी मिर्च का गाना हो। करया सांग का तोड़ बुजुर्गो, अब मत दियो उलाहना। करया सांग का तोड़ बुजुर्गो, अब मत दियो उलाहना हो। करया सांग का तोड़ बुजुर्गो, अब न दियो उलाहना हो। करया सांग का तोड़ बुजुर्गो, अब न दियो उलाहना हो। अगर अच्छा लगा हो तो जोरदार ताली पीछे तक होनी चाहिए, माता बहनों के भी। करा सांग का तोड़ बुजुर्गो, इब मत दियो उलाहना।